करे। कैसे करथे? अरे मैं तेरे वास्ते नाची रे। हाँ। मतलब संगवारी हो, राम राम। आप मन के भैया सु आप मन बर नवा ब्लॉगिंग वीडियो लेके आ गए हवे संगवारी हो। तो आवा दिखाथन संगवारी हो कि हमर बीच, हमन हा आप मन के बीच मा, हाँ। तूने क्या मेरे को येड़ा समझा है? और ये मन पूरा रील बनाए बर आए हवे संगवारी हो, देख सकत हो तुमन हा। ये हरे पूजा, एला तो आप मन जानते हो। अब रोशनी, बाकी सब ओकर सहेली मन, ये दे। अपन बीच ये भी स्टार भी बैठे हवे, जो राजश्री के साथ का बैठे। देख सकते हो, ये नया हीरोइन हरे, जो राजश्री यहू खाथे का तो। अच्छा, नहीं खाए। कैसे जी, कितना बेर के हो? हम 3 बजे के हैं। 3 बजे के हो? अरे बाबा रे, के बज गए अभी? 5:30 होने। 5:30 होने वाला है। अभी जा का करहू तहन? गाली खाबो। गाली खाओ पहली तो, हाँ, पहली गाली खाओ, ओकर बाद। अच्छा, मांजू धोऊ तहन। लगाबो, हो गया। तहन? फिर अगरबत्ती जला वला के खाना पीना खाना है। फिर पढ़ना है। आ तो भाई। हाँ, का हो गए? हमर घर पता है, हाँ। काली जो ना कुकरी साग बने रहिसे। हाँ। और इतना चुच्चुर रहिसे, मैं खाए घलोक नहीं हूँ। काबर? एकदम चुच्चुर रहिस ना, ओकर पास मैं खाए भी नहीं हूँ। त ते कुकरी खाथस? तग। फेवरेट सब्जी है। अउ का का सब्जी खाथस ते ह? वैसे तो बहुत अकन है, हाँ। नाम नहीं बता सकूँ। टमाटर चटनी। त उसन में तुमन चोरा लू ता। ओदे भैया ना एक ठो ना गिफ्ट खात रहिस। हाँ। वही गिफ्ट ना मैं तोर बर ला हूँ। दिखा का गिफ्ट हरे? अरे दादा रे। बढ़िया चीज लाया। पसंद आई? ला, ला, दे, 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 ला भैया। पसंद आइस कि नहीं? अरे एकदम पसंद, तोर गिफ्ट तो मोला हमेशा अच्छा लगथे। बहुत बाबा जो गई मन आत हवे वो हद्दी। कौन गांव के हरे जानथस का? नहीं जानो, वही डाहर। वहाँ आज ना रात 5 बजे ना, हाँ। यहाँ आ गे रहिसे। का आ गे रहिसे? मंगैया। तहन दे हस? हमन तहन सो गे रहेन। कौन कौन रहे? मैं, दादी। ए लफंगे मन के चक्कर में मत आए करो। हाँ, वो आज शेर उतरे हे कहात रहिसे। हाँ, भालू तो आज शेर उतरा, शेर उतरा है तो नहीं। पाँच ठो नो? हाँ। के ठो उतरे हे भाची? के ठो उतरे? नहीं जानो, महूँ। पाँच उतरे हे, दो पकड़ा गे, तीन बचे हे। तुमन कामा देखे हो? हमन मोबाइल में देखे, जब ना वीडियो बना बना के लाइस ना, हाँ। और ना नकली शेर ना ऐसे धर के लेगत रहिस, पता है? हाँ। और वो ना हमला ना झूठ घुमात रहिस, पकड़ा गे हे कि कौन है? ओ, अभी आरिस कौन हरे, और नहीं पता। प्रीतम प्यारे। हाँ, वो प्रीतम प्यारे। ओ, इससे। प्रीतम प्यारे, बंदूक में ना। 26 जनवरी रहिसे, हाँ। हमन डांस करे हन। राष्ट्रीय रास अच्छा है। के पैसा मिलिस? हमला 228, 280। 280 रुपया? और मैं अकेला गाँव ना, ए दिया ओ दिया में। हाँ। तेमे मोला 120 मिलिस। ए दिया ओ दिया वाले गाना? कहाँ है तोर गाना, काखर कर हे वो? अरे वाले ना, इसने बिगड़ देखे ना, बोलिस हे बे। अरे बिगड़ देखे। अगर और गायल भी बोल देबे ना, गा दिही अभी भी। नहीं गाऊँ। हाँ, तो बिगड़ देखे गा है तो तू गाहिच ना। हाँ। दिया माई, मोर महामाई के जोत। बसर गात्री से एकदम अच्छा, अच्छा गा। आधा। कौन सर है? सीके सर। सीके सर। सीके सर? पता है? हाँ। एकर ना आवाज इतना सुंदर है, पूछ मत, कि सब गाँव वाले मन ना, वो का बोलथे? ये ना बड़े बाढ़ के झांकी में जाही का तो? झांकी में नहीं जाए, वो गायक में जाही। अच्छा, गायक में जाही का तो? और ना डांस वांस वगैरह। ना, अरे उसन नहीं गा। चलो भाई, मतलब ना, वो बड़े बड़े ना, उधर बड़े ना जाही। बड़े हो गए। एक झन बड़े होके ना गायक बनही, गायक, डांसर बनही। अउ? अउ नहीं जानी। गरवा चरैया बनही, गोबर उठैया बनही। त का बनहू? तू ते का बनबे पहले बता भांची। ते का बनबे? मैं हाँ, पता है एक बात बताऊं? हाँ, बता। ना एक झन ना, नहीं, दू झन आय रिहिस छक्का आई। हाँ। त ना, ओमन ना मोर चावल मांगिस आई। हाँ। त मैं दे हों आई। हाँ। दू झन, अउ ओम ना ऐसे एक एक पसंद में देते ही। हाँ। त मैं इतना में दे नहीं, एक गिलास रहिस ना, हूँ पूरा सीधा सीधा दे दे। पूरा फुल फुल। हाँ। त ना, जाए समय ना, दू गिलास मांगिस, पता है, त ना जाए समय नहीं है। पाव परे हो, हाँ, उसमें पाव परे हो। ऐसे, सुन ना, ऐसे चश्मा निकाल और ऐसे आंख मार। ए, ताली नहीं बजाओ, कैसे आदमी हो तुमन? अरे तो ताली नहीं बजाबो। ताली भी नहीं। तालो का का कइसे? ते है ना, बड़े बार के ना डॉक्टर बनबे बेटी, इसे कइसे? आशीर्वाद दिस इसने? हाँ। हाँ। सेम तो उसने कही। और मैं सुना। दे दे गा, दे दे। अरे नहीं, उसे नहीं बेटा, उसे नहीं करे। तो कैसे करथे? अरे मैं तेरे वास्ते नाची रे। हाँ। मतलब कि बड़े बार के ना। दे, दे। हाँ, बड़े बार के कैसे? छक्का। ही बनेगा। अरे नहीं बनो ना तो। अभी ट्रेनिंग चलत हे, अभी ट्रेनिंग चलत हे। हाँ, अभी ट्रेनिंग में है ना। अरे मैं तेरी बात, वहाँ से देखो, वहाँ से शेर तो नहीं रहा है। अरे नहीं आहे वो मनीष ने। देखो उसका पीछे पीछे शेर जा रहा है काला। अरे नहीं, ये एकदम झूठी हवे, काला काला बता दे रही। चल घर जाबो त। हाँ, साइकिल आ तक गया, गाड़ी आ। देखो, बाय बाय, गाड़ी आ गई। चलो, रेंगत रेंगत वीडियो बनाबे। कहाँ जाओ रेंगत रेंगत? हमर होंडा गाड़ी आ गया, मनो अपन होंडा गाड़ी में जाना है। कोन लाइस हे तुम्हर मन बर गाड़ी? मोर भाई। कोन हरे? पीछे मुंडी कर। कैसे मुड़ी ल पाछू कर दे? अच्छा, बिलवा हे। बिलवा हे। लेकिन शर्माना नहीं चाहिए ना, मैं भी बिलवा हवों, लेकिन नहीं शर्माओं, है नहीं? हाँ। ओखर ले गोरा भूत हरे। त वो देखो गोरा हे। ज्यादा गोरी गोरा नहीं होना चाहिए, वरना भूत बन जाएगी। हाँ, कोन के हे? नहीं पता। हाँ, सुनो ना, बैठ, रुको, रुको ना, मेरे एक ठन कहानी पूछत हे। हाँ, तुहर दाई मन ह सोए के बेर कहानी बताथे? हाँ, नहीं, मोला बताथे। हाँ, मोला बताथे। पता है? मोर दाई नहीं बताए, मोर माँ बताथे। का कहानी बताथे? नहीं जाना, भुला गए। एक आध ठन कहानी सुनाओ ना। मैं सवाल पूछूं? कहानी, कहानी सुनाओ। मैं सवाल पूछ सकता हूँ? सवाल पूछ सकता हूँ? हाँ, का सवाल? ये देख, ये करिया को हाथ चला रही। मैं बोलूं, मनुष्य के आँखी में, मनुष्य के आँखी चाहे गोरी रहे, शर्माए कोई बात न हरे। का हरे, का के, कैसे के? एक बार फिर से। गोरी रहे, शर्माए कोई बात नहीं। करिया रहे या फिर देन भाची बोल। भगवान जैसन दिही उसने तो रही आदमी मन ह। हाँ, सही बात है। सही के? हाँ। वो देखो, एक लड़की आई है, एक गजरा पहन रही है। ये होशियार रहे चाहे गधी रहे, हाँ। भगवान, मतलब, ते अपन से खुद से पढ़बे ना, त ते होशियार भी बन सकत है। हाँ, हाँ। और नहीं पढ़बे त गधी भी बन सकत है। हाँ। त देख, करिया अउ गोरा में कैसे ज्यादा क्रीम लगाबे अपन से त गोरी हो जाबे, अउ नहीं लगाबे त करिया हो जाबे। त भगवान, त उसन थोड़े होही। त कैसन होही? करिया आदमी मन करिया च रथे। हाँ। अउ कभी भी गोरी भी हो सकथे। मैं गोरा हो गया था। मैं गोरा हो गया। त भगवान के कृपा से होथे, अपन से भगवान के कृपा से नहीं, मैं फेयर एंड लवली लगाता हूँ, समझे? फेयर एंड लवली लगा, फेयर एंड लवली लगाबे, उसे ओकर मतलब ते गोरा हो जाबे। हाँ। ओ, चल ना, चल। देख, अभी दोनों भाई बहन के झगड़ा हवा आने दे। हवा नहीं, पूरा परफ्यूम आने दे। सेंट आना चाहिए। बढ़िया है वैसे। अउ आजकल भाभी वाभी खोजे तू नहीं? नहीं खोजे। खोज लेबे ना, एकदम मस्त वाली। अरे कोन कड़क बांधा करहच? काम वाम करे बर बढ़िया है, ते अकेला घर में मार वहाँ एक दिन झाड़ू पोछा लगा के रखी। हाँ। तो बुला लेबे। हमन गरीब मनखे। वाह। ता कैसे गरीब मनखे मन के शादी नहीं होय? देख बे। गरीब मनखे मन के शादी नहीं होय? नहीं। कोन किहिसे? अरे। कोन किहिसे बे? नहीं। ते कभी ऐसे हो रही? तो ते इधर एक ठो गैया है, का बोल, ओ लीना।